टरजान मोहम्मद में 11 केवी सिटी फीडर तां लोडशेडिंग जो मुकम्मल तौर ते ख़ात्मो कयो वियो आहे। लोडशेडिंग फ्री फीडर जो बाज़ाब्ता ऐलान हेस्को जी चीफ फैज़ुल्ला डाहिरी पब्लिक पार्क टंडोजान मोहम्मद में मुनक़द थियल तक़रीब दौरान कयो। तक़रीब खे ख़िताब कंदे हेस्को चीफ फैज़ुल्ला डाहिरी काज़ी बरादरान ऐं डाहिरी बरादरी जो थोराइतो थींदे चयो त हू उन्हनि जो तमामु घणो शुक्रगुज़ार आहे जिन शइ जे हिन अहम मसइले खे बर वक़्ति पॉइंट आउट कयो ऐं ज़ाती दिलचस्पी वठी हल करण में वापडा अमले सां भरपूर सहकार कयो। जीअं सबबि अॼु टंडोजान मोहम्मद खे लोडशेडिंग फ्री फीडर जी सहूलियत मुयसर थी आहे। तक़रीब दौरान हेस्को चीफ ऐं साण सां गॾायल आला मलदारनि खे गुलनि जूं पंखड़ियूं निछावर कई वियूं आहिनि जंहिं ते नंढड़नि ॿारनि पारां गुलदस्ता पेश करे महिमाननि सां मोहबत ऐं अक़ीदत जो इज़हार कयो वियो। तक़रीब में काज़ी बरादरान पारां आयल महिमाननि खे सिंधी सक़ाफ़त ऐं अजरक टोपी ऐं लुंगी जा तोहफ़ा पेश कया विया जंहिं सां सिंधी तहज़ीब ऐं रिवायतुनि खे उजागर कयो वियो। हिन मौक़े ते हेस्को चीफ वापडा अमले पारां बहितरीन कारकर्दगी ॾेखारींदड़ अमले खे एवॉर्ड पिणु ॾिना विया। तक़रीब में टाउन कमेटी टंडोजान मोहम्मद जे चेयरमैन काज़ी नूर मोहम्मद सांद, वाइस चेयरमैन शहज़ाद हुसैन आरई, काज़ी फैज़ुल्ला सांद समेत शहर जूं सियासी समाजी मौज़ूद शख़्सियतूं पिणु वॾे अंग में मौजूद हुयूं। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।